अमर इजाजत जड़ बेहाल कंहिंजा नाला खणी कंहिंजा नाला खणो था सभई असांजे लाइ मान वारा हर साल साईं जी ड्यूटी ॾींदड़ आहियूं। गुज़िरियल साल कोन अची सघियासीं। मूसा साईं सां मोहबत आहे। हिन साल हाज़िरी नसीब थी आहे। पर असांजे कंपेयर साईं मसूर साईं अॼु वरी हिकिड़ो नओं नालो मुंहिंजो वरितो ऐं दोस्त भी आए झूना जोगी। सही मेहरबानी तव्हांजी। ये मेहरबानी जो कदर तो कयो तो झूने जो कदर तो थियो। बहरहाल झूनो तो थियणो ही आहे। मौला अली जी शान में असांजे फ़कीर नौजवान विरागी खालिद फ़कीर भी मौला अली जी शान में कसीदो ॿुधायो। मां भी कसीदे खां शुरुआत कयां थो। नारो हणो नारा हैदरी। इब्ने आदम तेरी इबादत को सलाम। इब्ने आदम इब्ने आदम तेरी इबादत को सलाम है। बगैर मोहब्बत पंजतन दे तेरा सजदा हराम है।
वो जन्नत उसी को मिले, जन्नत उसी को मिले वो जो वो अली का गुलाम है। पंडल बरसा लगनारा अली जहरी जमाने में अली जहरी जमाने में इबादत कान थी सजे, इबादत में कसम है जो शहादत कान थी सजे, हुजई जे पक करनी पढ़ी तारीख खेल सकूं। पढ़ी तारीख खेद तूं खुदा जे घर में, तो खुदा जे घर में कंहिं बंदे जी विलादत कान थी ॾिसजे। हे दोनों जहां का वाली, हथ तो मथे करो नारा हैदरी। ये दोनों जहां का वाली सरदार या अली।